नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। थःगु खुन्हुया भारत भ्रमण सफल जूगु प्रधानमन्त्री ओलीया धापू। नेपाःया उत्तर दक्षिण निगू हे नाकाय् आन्दोलन यायेगु संघीय समाजवादी अध्यक्ष यादवया ख्याच्वः। फागुन 15 व 16 गते ज्यापु महागुथि येँ महानगर समितिया अधिवेशन। नेपालय् बाल मृत्युदर 33 म्ह जूगु तथ्यांकं क्यन। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री केपी ओलीं थःगु खुन्हुया भारत भ्रमण सफल जूगु जानकारी बियादीगु दु। बिहिबाः बालुवाटारय् सत्ता साझेदार दलया शीर्ष नेतातय्त भारत भ्रमण बारे जानकारी बियादिसें प्रधानमन्त्रीं अथे धयादीगु खः। थ्व हे झ्वलय् सत्ता साझेदार दलया शीर्ष नेतातय्सं मंकाः वक्तव्य वये मफुगु धासें च्यूताः प्वंकूगु खः। लिसलय् प्रधानमन्त्री ओलीं प्राविधिक कारणं मंकाः वक्तव्य वये मफुगु धकाः प्रधानमन्त्रीं धयादीगु वय्कःया निजी सचिवालयं धाःगु दु। नेपाःया न्हूगु संविधानयात गथे यानाः सम्बोधन यायेगु धइगु विषयलय् भारतीय पक्षय् अलमल खने धुंकाः वये मफुगु टिप्पणी नं याना हःगु दु। भारत भ्रमणया झ्वलय् प्रधानमन्त्री ओलीं भारतीय राष्ट्रपति प्रणब मुखर्जी व प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी लगायत उच्च अधिकारीपिं नाप भेटवार्ता यानादीगु खः। थ्व हे झ्वलय् नेपाः व भारत दथुइ निगू पक्षीय स्वापू भिंकेगु विषयलय् न्हय्गू बुँदाया समझदारी जूगु खः। खुन्हुया भारत भ्रमण लिपा प्रधानमन्त्री ओली बुधबाः बहनी नेपाः थ्यंकादीगु खः। संघीय समाजवादी फोरम नेपालया अध्यक्ष उपेन्द्र यादवं सरकारं थःपिनिगु माग सम्बोधनया निंतिं ठोस पलाः मन्ह्याकूगु द्वपं बियादीगु दु। सरकारं थःपिनिगु माग सम्बोधनया निंतिं ठोस पलाः मन्ह्याकूगुलिं थःपिन्सं आः उत्तर व दक्षिण निगू हे नाकाय् पंगः जुइगु कथं आन्दोलन यायेगु ख्याच्वः बियादीगु दु। बिहिबाः येँ ग्वसाःग्वःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् वय्कलं आः थःपिं आन्दोलनया समीक्षा सहित शक्ति मुंकाच्वनागु स्पष्ट यानादिल। आः मधेसय् जक मखु, राष्ट्रिय कथं हे आन्दोलन यायेगु धासें आन्दोलनया केन्द्र येँ तक जुइगु घोषणा यादवं यानादिल। उपप्रधान नापं परराष्ट्र मन्त्री कमल थापाया संयोजकत्वय् सीमांकन यायेगु उच्चस्तरीय राजनीतिक संयन्त्र गठन याःगु न्ह्यतःसें यादवं गणतन्त्र विरोधीयात संघीयताया विषय समाधानया जिम्मेवारी ब्यूगु खँय् व्यंग्य यानादिल। संविधान हे परिवर्तन अथवा हाकनं च्वसा जक परिस्थिति बांलाना वनीगु धारणा वय्कलं तयादिल। उकिया आधार राज्य पुनर्संरचना आयोगया प्रतिवेदन, अन्तरिम संविधान व थःपिन्सं न्ह्याकागु 11गू बुँदाया माग नं जूगु यादवं स्पष्ट यानादिल। वय्कलं प्रधानमन्त्री छुं एजेन्डा मज्वंसे भारत भ्रमण याःगुलिं भारत व नेपाःया स्वापू मभिंगु नं दाबी यानादीगु खः। संविधानयात भारतं समर्थन मयाःगु धासें थःगु देय्‌या जनतां स्वामित्व मकाःगु संविधानयात भारतं गथे यानाः समर्थन याइगु धाइगु न्ह्यसः नं यादवं तयादीगु खः। राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरणं भुखासं प्रभावित 14गू जिल्लायात स्वयेगु कथं थीथी खुगू जिल्लाय् उपक्षेत्रीय ज्याकू 22नीगु जूगु दु। सिंहदरबारय् बिहिबाः च्वंगु संसदया सामाजिक न्याय नाप मानव अधिकार समितिया बैठकय् प्राधिकरणया प्रमुख कार्यकारी अधिकृत सुशील ज्ञवालीं थज्याःगु जानकारी बियादीगु खः। भुखासं यक्व हे क्षति जूगु 14गू जिल्ला बाहेक मेगु 17गू जिल्लाय् थप खनेदःसा ज्याकू तये फइगु वय्कःया धापू दु। ज्ञवालीं धयादीगु कथं येँ व ख्वपय् स्वयेगु कथं उपक्षेत्रीय ज्याकू 22नीगु जूगु दु। प्राधिकरणया मू ज्याकू धाःसा येँया सिंहदरबारय् दु। ज्ञवालीं पुनर्निर्माणया निंतिं स्थानीय स्तरय् सहजकर्ताया भूमिका निर्वाह यायेत स्वंगूनिसें खुगू तक गाविस स्वयेगु कथं छगू स्रोत केन्द्र दयेकेगु प्राधिकरणं उद्देश्य काःगु दु। र्‍यापिड एसेसमेन्ट गरेर काम अगाडि बढाएको अवस्था थियो, जसले गर्दा यथार्थ विवरणको तहमा पनि चाहिँ केही हदसम्म कन्फ्युजनको अवस्थाहरू पनि आए। पत्र पत्रिकाहरूमा स्थानीय तहमा पनि यो पाउनाले पाएन कि वा के भयो, छुट्यो कि के भयो, यो यावत खालका विषयहरू पनि त्यहाँ दाता निकायको कन्सर्न के रह्यो भने, चासो के रह्यो भने, यस्तो खालको कुराहरू चाहिँ हुनु भएन। भोलि त्यसले समस्या सिर्जना गर्न सक्छ। नेपाली कांग्रेसया केन्द्रीय सदस्यतय्सं पार्टीया नीति नापं ज्यास्वलं न्हूगु खँ हये मफुगु धासें उकी संशोधन यायेमाःगु माग सदस्यपिन्सं याःगु दु। पार्टीया 13 क्वाःगु महाधिवेशनय् न्ह्यब्वइगु नीति नापं ज्यास्वलय् सहलह यासें अथे माग याःगु खः। आर्थिक समृद्धि, संविधान कार्यान्वयनया ठोस प्रतिबद्धता, कांग्रेसया नेतृत्वय् प्यदँय् यायेगु ठोस ज्यास्वः वये मफुगु धासें सदस्यपिन्सं असन्तुष्टि प्वंकूगु खः। मधेस समस्या व नाकाबन्दीया बारे नीति नापं ज्यास्वलय् छुं न्ह्यथना मतःगु व पुलांगु हे शैलीया शिक्षा व स्वास्थ्यया खँ जक कांग्रेस न्ह्याः वने मफइगु इमिसं धाःगु दु। कांग्रेसया कार्यवाहक सभापति रामचन्द्र पौडेल नेतृत्वया समितिं तयार याःगु नीति व ज्यास्वलय् जूगु बहस क्वचाये धुंकाः केन्द्रीय समितिया विधानबारे सहलह जुइ। बैठकय् प्रचार समिति, आवास समिति, अर्थ समितिं नं थःथःगु तयारीबारे जानकारी याकूगु खः। कांग्रेसया 13 क्वाःगु महाधिवेशन थ्व हे वइगु फागुन 20 निसें 23 गते तक येँय् जुइत्यंगु दु। मञ्च व्यवस्थापन उपसमिति, अर्थ उपसमिति, यसै गरिकन सांस्कृतिक उपसमिति, आवास तथा भोजन उपसमितिले आफआफ्नो तयारीको बारेमा र तोकिएकै मितिमा अधिवेशन गर्नका सन्दर्भमा केही पनि प्राविधिक हिसाबले, व्यवस्थापकीय हिसाबले अप्ठ्यारो नभएको कुराहरू राख्नुभयो। नेपाली कांग्रेसले आगामी 4 वर्षभित्र के कस्ता चुनौतीहरूको सामना गर्नुपर्ने कुराको आकलन गर्ने कुरा चाहिँ दस्तावेजले बोल्दैन भन्ने छ। 13औँ महाधिवेशनका निमित्त पार्टीका तर्फबाट, केन्द्रीय कार्य समितिका तर्फबाट प्रस्तुत हुने नीति तथा कार्यक्रममाथिको छलफल आज सम्पन्न भयो। समितिहरूका बैठक बस्छन्। यसको ड्राफ्ट कमिटीले अब यी प्रस्तावहरूलाई, यी सुझावहरूलाई समेत ध्यानमा राखेर यसलाई अन्तिम रूप दिन्छ। जसरी विज्ञप्ति आउनु पर्दथ्यो, आउन नसक्नुका पछाडि पनि स्पष्ट गर्न नसकेको हो कि, यता पनि लागिरहेको अवस्था छ। नेपाल मण्डल समाचारया आःतक दिपा दिपा लिपा ज्वना वइगु जुइ। फागुन 15 व 16 गते ज्यापु महागुथि येँ महानगर समितिया अधिवेशन। नेपालय् बाल मृत्युदर 33म्ह जूगु तथ्यांकं क्यन। डाक्टरं लंके मफुगु ल्वय् लनी, वासलं मथ्यूगु ल्वय् लनी, अथे अस्पतालं मलंपिं बिरामीतय्त लंके फइ। व हे वासः खः प्राकृतिक उपचार। प्राकृतिक उपचार गुके न्ह्याथेन्याःगु ल्वय् नं लनी धकाः प्रमाणित जूगु दु। आवासीय प्राकृतिक उपचारया निंतिं वैदिक आरोग्य आश्रम, गोदावरी तौंखेल, पुरानो मनोक्रान्ति म्याट्रिक्स। फोन 9851135316, 6227008। आः ल्यंदनिगु पूवंक समाचार। ज्यापु जातिया उन्नति, झीगु देय्‌या समृद्धि धइगु मू नारा च्वनाः ज्यापु महागुथि येँ महानगर समितिया अधिवेशन जुइगु जूगु दु। वइगु फागुन 15 व 16 गते जुइगु अधिवेशनय् न्हूगु कार्य समिति समेत ल्ययेगु धकाः बिहिबाः येँय् पत्रकार सम्मेलन यानाः जानकारी ब्यूगु खः। अधिवेशनया निंतिं थीथी उपसमिति गठन जुइ धुंकूगु ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। अधिवेशनय् फुटबल ख्यःया निम्ह हस्ती बालगोपाल महर्जन व उपेन्द्र मान सिंहयात हनेगु तकं जानकारी ब्यूगु खः। ज्यापु जातिया संस्कृति संरक्षण व संवर्धनया निंतिं ज्या याना वयाच्वंगु महागुथिं अधिवेशनया न्ह्यःया दिं थीथी ज्याझ्वः ग्वसाः ग्वयेगु सचिव मचाराजा महर्जनं जानकारी बियादिल। 31 म्हय्‌सिया न्हूगु कार्य समिति गठन जुइगु नं जानकारी ब्यूगु दु। मकानीबाट चाहिँ शुभ कार्यलाई सुरुवात गर्ने हाम्रो परम्परा छ। दुर्भाग्यवश अहिले भएका हाम्रो निवर्तमान थकाली भनेको नारायण महर्जन, जुन 106 वर्षमा उहाँ दिवंगत भइसक्नुभयो र उहाँको स्थानमा अब फेरि हाम्रो परम्परागत हाम्रो ज्यापु समुदायको एउटा एउटा महासम्पदा एउटा थकालीको रूपमा हामीले व्यवस्था गर्ने कार्यक्रम पनि हामीले यसमा राखेको छौँ। अखिल क्रान्तिकारी अपांग संरक्षण नाप कल्याण ऐन संशोधन प्रस्ताव संसद याकनं पारित यायेमाःगु माग तःगु दु। अथे हे अखिल क्रान्तिकारी बुखासं दुनावःगु ब्वनेकुथि विद्यालय पुनर्निर्माण यायेबलय् अपांग मैत्री जुइक दयेकेत नं माग याःगु दु। अपांगता जूपिं विद्यार्थीपिनिगु विभागया नेतृत्वय् बिहिबाः सभामुख ओनसरी घर्ती मगरयात सःगु ज्ञापन पौ लःल्हासें अथे माग याःगु खः। विभागया प्रमुख नारायण आचार्यपाखें हस्ताक्षर यानातःगु उगु ज्ञापन पति अखिल क्रान्तिकारी अध्यक्ष रमेश मल्लं सभामुखयात लःल्हानादीगु खः। अपांग संरक्षण नाप कल्याण ऐन 2039 कथं पाय्छि मजुयाच्वंगु उगु कानून संशोधन यायेत संसदय् विधेयक दर्ता जूगु खः। संविधानय् व्यवस्था जूगु उच्च शिक्षा तक अपांगता जूपिं विद्यार्थीयात सितिकं ब्वंके माःगु अधिकारयात कानून दयेकाः कार्यान्वयन याये माःगु क्रान्तिकारीं न्ह्यथनातःगु दु। सभामुख मगरं उगु विधेयकयात याकनं हे पारित यायेगु जुइ धयादिसें संविधान कार्यान्वयन यायेगु झ्वलय् दयेकीगु दक्व कानून अपांग मैत्री जुइ धकाः नं न्ह्यथनादिल। स्वयं सरोकारवालाहरू नै जागरुक भएर अगाडि बढ्ने कुरा चाहिँ यो छलाङको कुरा हो। तपाईंहरूले जे महसुस गर्नुभएको छ, स्वयं सरोकारवालाहरूले महसुस गर्नुभएको छ र यो अभियानमा नेतृत्व प्रदान गर्नुभएको छ। त्यसैले गर्दाखेरि मलाई लाग्छ, सदनमा सांसदज्यूहरूको राजनीतिक नेतृत्वको यसमा विमति रहन्न। उहाँहरूले चाहिँ यसमा सहयोगै गर्नुहुन्छ र यसलाई अगाडि बढाउनको लागि मैले यहाँहरूलाई चाहिँ सहयोग गर्ने वचन दिन्छु। नेपालय् बाल मृत्युदर 33 म्ह जूगु तथ्यांक सार्वजनिक याःगु दु। नेपालय् बूपिं 1000 म्ह मध्ये 33 म्ह सीगु तथ्यांकं क्यंगु दु। केन्द्रीय तथ्यांक विभागं बिहिबाः येँ नेपाल बहुसूचक सर्वेक्षण सार्वजनिक यासें उगु तथ्यांक सार्वजनिक याःगु खः। अथे नेपालय् 5 दँ दुपिं मस्त मध्ये हरेक स्वम्हय् छम्हस्या तौल तसकं म्हो जूगु नं सार्वजनिक याःगु दु। नेपालय् कुल जन्मदर 2.1 दु। प्राथमिक बाल विकास अन्तर्गत मस्त 3 दँनिसें 6 दँ दये न्ह्यः हे दक्व मस्त मध्ये बच्छियात प्राथमिक शिक्षाया निंतिं भर्ना याःगु दु। शिक्षा नाप साक्षरता अन्तर्गत प्राथमिक विद्यालयया न्हापांगु चरणय् वने फइपिं विद्यार्थी 42 प्रतिशत जक खनेदुगु विभागं धाःगु दु। 2010 मा सुदूरपश्चिम र मध्यपश्चिमाञ्चलमा एमआइसिएस भनेर मल्टिपल इन्डिकेटर क्लस्टर सर्भे भनेर गरेको थियो, तर 75 जिल्लालाई कभर गरेको यो फर्स्ट टाइम हो। The art of living नं न्ह्याकूगु मानवीय सेवाया 35 दँ क्यंगु लसताय् भारतया न्हू दिल्ली स्वन्हुया महोत्सव जुइगु जूगु दु। बिहिबाः येँ पत्रकार सम्मेलन यासें the art of living नं मार्च 11 निसें 13 तक दिल्ली महोत्सव यायेगु धाःगु दु। महोत्सवय् 100 गुलि मल्याक देय्‌या मनूतय्‌सं ब्वति काइगु दाबी ग्वसाः खलकं याःगु दु। अथे नेपाःया थीथी ग्रामीण नाप शहरी लागाया द्वलंद्वःम्हसिनं महोत्सवय् ब्वति काइगु अनुमान यानातःगु दु। महोत्सवय् नेपाःया सांस्कृतिक कलाकारतय्‌सं नेपाःया थीथी सम्पदा नाप आदिवासी जनजाति सम्बन्धी कलाकृति न्ह्यब्वइगु जानकारी ग्वसाः खलकं ब्यूगु दु। रविशंकरं न्ह्याकादीगु आर्ट अफ लिभिङ अभियान हलिंन्यंकया छगू अभियान खः। लाखौँ मान्छेले, यो लाख मान्छेभन्दा बढ्ताले यो कोर्सेसहरू गरिरहेको छ। विभिन्न सेवाका कार्यक्रमहरू पनि आर्ट अफ लिभिङले गर्दै आएको छ। हामीले बाल संस्कार केन्द्रहरू चलाइरहेको छौँ। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। थःगु खुन्हुया भारत भ्रमण सफल जूगु प्रधानमन्त्री ओलीया धापू। नेपाःया उत्तर दक्षिण निगू हे नाकाय् आन्दोलन यायेगु संघीय समाजवादी अध्यक्ष यादवया ख्याछ्वः। फागुन 15 व 16 गते ज्यापु महागुथि येँ महानगर समितिया अधिवेशन। नेपालय् बाल मृत्युदर 33 म्ह जूगु तथ्यांकं क्यन। आःयात नेपाल मण्डल समाचार थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइजिके प्री स्कुल, चाकुपाट, यल।